इंसान केहू खतरा में ना पड़ जाए, यही से चेतावनी लिखल जाला। और जहाँ चेतावनी लिखल जाला वहाँ कब्बो ना जाए के चाहिए। एगो काला अंधेरा रात रहे। एगो झाड़ी के अंदर से डरावना आवाज आवत रहल। तब्बे झाड़ी के चीर के एगो भयानक डरावनी शक्ल वाली बूढ़ी चुड़ैल बाहर आवेली। वो अपना थैला से एगो आईना निकालेली और खुद के चेहरा देखेली। वो चेहरा पे झुर्री देख के गुस्सा करेली और कहेली, ईका हमार खूबसूरत सा चेहरा पर झुर्री नजर आ रहल बा। मतलब अगर कुछ दिन और हमरा के इंसानी खून ना मिलल त हम बूढ़ी हो जाइब। ना ना ना, ई ना हो सकेला। हम बूढ़ी ना हो सकेनी, ना हो सकेनी हम बूढ़ी। हमरा के जल्दी से इंसान के खून पिए के होई। कौनो भी कीमत पर हमरा के इंसानी खून चाहिए। चुड़ैल इंसान के तलाश में एगो गांव के पास पहुंच जाली, लेकिन गांव में केहू भी नजर ना आवेला। घर के सारा दरवाजा बंद रहल। तब्बे ओकरा पीछे से केहू के आवे के आवाज आवत रहल। वो पलट के देखलस त ओकरा एगो तांत्रिक आवत दिखाई देवेला। का किस्मत बा हमार, शिकार खुद चल के हमार पास आ रहल बा। अब हम एकर खून पियब और फिर से जवान हो जाइब। रुक जा, हमार भूख मिटैले बगैर इतना तेजी से कहाँ चलल जाताड़ा। रुक जा चुड़ैल, और ये गांव से दूर चल जो, ना तो तोहरा के ना छोड़ब। चुड़ैल के मारल मुश्किल ही ना, नामुमकिन बा। मूर्ख तांत्रिक, अब तू ना बचबा और ना ही गांव वाला लोग। चुड़ैल तांत्रिक की ओर बढ़ेली। तांत्रिक अपना लोटा से भभूत निकालेला, आंख बंद करके मंत्र पढ़ेला और चुड़ैल के ऊपर फेंक देवेला। चुड़ैल दर्द से कराहे लगेली और रहम के भीख मांगे लगेली। छोड़ दो हमरा के, माफ कर दो, हम केहू के कुछ ना करब। वैसे भी अब तू केहू के कुछ ना कर पाइबू। तांत्रिक अपना थैला से एगो छोटा शीशी निकालेला, जेकरा अंदर चुड़ैल एगो धुआं के रूप में कैद हो जाली। तांत्रिक शीशी लेके जंगल के एगो कुआं के पास पहुंच जाला। आज के बाद तू ई कुआं में कैद रहबू, जब तक केहू तोहरा के यहाँ से निकाल ना देवेला। ए रोनी, ए रोतलू लाल, अबे तू मुंह लटका के काहे बैठल बाड़ा? अरे हमनी पिकनिक पे जा रहल बानी यार, कौनो मैयत पे ना। जस्ट चिल यार। यार जब से हमरा के पता चलल बा कि हमनी जौना जंगल में पिकनिक मनावे जा रहल बानी, उहाँ एगो चुड़ैल के कुआं ह और उहाँ आसपास रहे वाला गांव के लोग के कहब हा कि ऊ कुआं के चुड़ैल लोगन के मार के अपन उम्र बढ़ावेली। बस तब से हमार बत्ती गुल बा यार। गांव वाला गवार हो खेले, यही से वो लोग भूत प्रेत चुड़ैल पे आजो विश्वास करेले। खैर कोनो बात नहीं, चुड़ैल होके या चुड़ैल के अम्मा, उनकरा साथ करल जाई हमनी तम्मा तम्मा। काहे दोस्त लोग? सही बात बा। रोनी के कहल बात बिल्कुल सच रहल, पर ओकर दोस्त लोग ओकर बात के मजाक में लेके बहुत बड़ गलती कैले। ऐसन करके उस सब लोग आज अपना आप के एगो बहुत बड़ मुसीबत में डाल दिले। पानी खत्म हो चुकल बा, हम पानी लेकर आओ तनी। विक्की
पानी के तलाश में घना जंगल के चीरत चीरत आगे बढ़ेला। तब बे ओकरा सामने एगो खूटा पे बहुत सारा चमगादड़ टंगल दिखाई देवेले और फिर वो सारा चमगादड़ वहां से जैसे ही उड़ जाले, विक्की के वहां टंगल बोर्ड दिखाई देवेला। बोर्ड पे चेतावनी लिखल होखेली, चुड़ैल के कुआं, ये कुआं के पास जाब सख्त मना बा। आज दुनिया कहां से कहां पहुंच गइल बा, लेकिन ये गांव वाले आज भी भूत चुड़ैल पेटकल बाड़े। भगवान जाने गंवार गांव वालन के पता ना कब अकल आई। विक्की एगो बेल तोड़ेला, ओकरा बोतल में बांध के ओकर सहायता से कुआं से पानी निकाले लगेला। तबे ओकर कान में बेहद डरावना चीख के आवाज सुनाई देवेली। विक्की आवाज सुन के डर जाला और इधर उधर देखे लगेला, पर ओकरा हर तरफ पेड़ पौधा और झाड़ी के अलावा कुछो नजर ना आवेला। विक्की घबरात घबरात क्या हुआ? लगता कोनो बच्चा ई कुआं में डाल दिले हुई। हम वापस आ गए नी, हम वापस आ गए नी। देखा तांत्रिक, हम वापस आ गए नी। अपना पीछे का हो रहा बा ओसे बेखबर विक्की पानी के बोतल पकड़ के आगे कार के ओर जा रहा बा। वो पीछे से आवत आवाज के सुन के डर के रुक जाला। तब वे चुड़ैल की नजर ओकर ऊपर पड़ जाली और झटका से वो विक्की के पीछे जाके खड़ा हो जाली। चुड़ैल हैरानी से ओकरा के देखत रहेली। विक्की के भी एहसास हो जाला कि केहू ओकर पीछे आके खड़ा हो चुकल बा। ओकरा हल्का से डर लगेला। बावजूद एकर डरा सहमा विक्की हिम्मत करके पलट के पीछे देखेला और बुरी तरह डर के मारे ओकर आंख फटी के फटी रह जाली, मानो वो मौत के देख लेले होके। कुआं के ऊपर हवा में एगो बूढ़ी और बहुत ही डरावनी चुड़ैल बाड़ी, जौन ओकरा देख जोर जोर से हंसे लगेली। विक्की जान बचाकर वहां से भागे लगेला, मगर वो ज्यादा दूर ना जा सकेला। चुड़ैल अपना लंबा बाल से ओकरा पकड़ के अपना पास खींच लेवेली। हमरा से तेज तो ओलंपिक के धावक भी ना दौड़ पाई, तो तू कौन खेत के मूली बड़ा? कितना जवान और गरम खून बा। मजा आ जाई आज हमरा के तोहार खून पी के। भगवान के खातिर हमरा के छोड़ दा, हमरा के मत मारा। तू ही पानी पीला ला। हम पानी ना खून पिए नी। ओ बोर्ड पे लिखल चेतावनी ना पढ़ला का तू? खून पिए वाली चुड़ैल बानी जे खून पी के जवान हो जाली। अब हम तोहार खून पियब। अचानक चुड़ैल के जीभ तेज धार सा बन जाली और एक ही झटका में विक्की के गर्दन धड़ से अलग कर देवेली। ओकर धड़ से निकले वाला खून के सर उठा के पिए लगेली। खून पी के चुड़ैल थोड़ा जवान हो जाली और ओकर चेहरा के झुर्रियां थोड़ा कम हो जाली। ई विक्की कहाँ मर गई यार? अमित, लागत हो झाड़ी में कुछ हा। वो झाड़ी बहुत जोर जोर से हिल रहा बा। अमित झाड़ी की ओर देखेला। वो झाड़ी बिल्कुल भी हिलत ना रहली। वो कहेला, कहाँ हिल रहल बा? वहाँ कुछ तो नहीं खे। डरा मत, हवा से हिल रहल बा। लेकिन हवा तो चलत ही नहीं के। देखा, एको पत्ता ना हिल रहल बा। यार तू डरेला बहुत। केहू जानवर हुई, हमनी के देख के भागल हुई, तो टेंशन मत ला। चला चिल मारा यार। लेकिन रोनी ता टेंशन ले चुकल रहल।
बचावा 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 बचावा। ओकर दोस्त ओकरा छटपटात देखत रहले। अमित और संजीव रोनी के बचावे के खातिर ओकर ओर भागेले, रोनी के खींच के बाहर निकाले के पूरी कोशिश करेले। तब बे अचानक से रोनी के शरीर बाहर आ जाला। ई कारण अमित और संजीव जमीन पे गिर जाले। जमीन पे गिरा थी वो संभले ले और उनका नजर रोनी पे जाली। रोनी के सर धड़ से गायब रहल। ये देख के अमित संजीव बुरी तरह से डर जाले। दोनों कुछ समझ पाए उससे पहले झाड़ी से चुड़ैल के बाल बाहर आवे लगेला और वो बाल उनकरा पकड़ के कुआं की ओर खींचे लगेले। दोनों उल्टा लटके हुए चुड़ैल के चेहरा से इंच भर दूर रहेले। आज के ई दावत से हम बहुत खुश बानी। इंसान अगर केहू के भी चेतावनी के जानबूझ के अनदेखा करेला तो ऊ अपन मौत के दावत देवेला। यही से जहाँ भी चेतावनी लिखल होखेला ओकरा अनदेखा ना कइल जाला। का पता वहाँ भी चुड़ैल के वास होखे। बार केहू माई के लाल जे ई चेतावनी के अनदेखा करके हमार कुआं के पास आए। दोस्त लोग, अगर इंसान अपना काम के पूरा ईमानदारी से करेला तो ओकरा सफल होके से दुनिया के कौनो ताकत ना रोक सकेली। लेकिन फिल्म इंडस्ट्री में काम करे वाला कास्टिंग डायरेक्टर रमन अपना काम के ईमानदारी की छदम खाल उड़ा के ओकरा अपन हवस बुझावे के जरिया बना ले रहल। यार संदीप, पूरा एक वीक निकल गई लेकिन अभी तक हम वर्मा सर के हॉरर फिल्म के हीरोइन ढूंढे ना पाईनी। अगर ऐसा नहीं चलत रहल ना तो ये काम हमरा हाथ से ज्यादा देर ना लगी। बॉस, ही पिछला प्रोफाइल देख ला, एक से बढ़कर एक लड़की बा। तू भी ना मूर्ख वाली बात करेला। अबे राकेश छाबड़ा सोगी जी ये सब ऐसे बड़ कास्टिंग डायरेक्टर ना बन गए। मेहनत करे बड़े ही सब। तो आई थिंक सर हमने के ओपन ऑडिशन रख लेवे के चाहिए। हमारा के पूरा विश्वास बा कि कोनो न कोनो नया चेहरा में हमने के हमार हीरोइन जरूर मिल जाई। तू ठीक कहा तोरा। ऐसा करा, तू जल्दी से सोशल मीडिया पे ऑडिशन के डिटेल्स अपलोड कर दा। मगर एड्रेस यहाँ के ना मड आइलैंड के ऑफिस के रखी हा। वो जगह लकी है हमरा खातिर। हमार करियर के शुरुआत उहे ऑफिस से भइल रहे। तू जल्दी से सब निपटा ला, हमनी वहाँ के लिए अभी निकल जाता। ओके बॉस। रमन और संदीप मड आइलैंड वाला ऑफिस पहुंच के ऑडिशन के सेटअप करे में जुट गए। काम खत्म करत करत उनकरा की रात हो गई और रात होखा थी दोनों गुरु और चेला शराब के बोतल में उतर गए। रमन सर, हमार मम्मी कहत रही कि आप हमरा के पीएफ सिखा के हमरा के बिगाड़ दिले बाड़े। ठीक बा, आज के बाद तू दूध ही पिया। इतना रात में क्या आइल बा? जा देखा था जी कहीं। सर, हमू ट्रेस बुक पर ऑडिशन के मैसेज देख ले रहनी 12 बजे के, वही खातिर आयल बानी। अरे बाबा, ऑडिशन के टाइम रात 12 बजे के ना, दिन के 12 बजे के बा। आप दिन में आई 12 बजे। देखी सर, अगर आप हमार भी ऑडिशन ले ले हब तो बहुते अच्छा होई। हम बहुत दूर से आयल बानी। कितना दूर से? जन्म से आयल बड़ू का? कुछ ऐसे नहीं समझ ली। बाकी सर प्लीज ऑडिशन अभी ले ली ना। संदीप इतना रिक्वेस्ट कर रहा बाड़ी ता ले लेवल जा ऑडिशन। तो चला कैमरा और लाइट्स ऑन करा। सर अब वहीं कैसे पॉसिबल है? हाँ ना पॉसिबल।
संदीप जी, अगर चाही तो सब कुछ पॉसिबल बा। आप वैसे भी सब कुछ मैनेज कर लेवे नी। आप हमार नाम कैसे जाने ली? बस ऐसे ही जाने नी। अभी आप कहले रहनी ना का जहन्नुम से आयल बाड़ू, तो जहन्नुम से आवे वाला तो सब जाने ले। नाम, जन्म। यूं पहले बुझावे के बजाय तू सीधा सीधा बतावा कि तोरा हमार नाम कैसे पता चलल, वरना निकला यहाँ से। अरे सुन ले लो ही हमारी से तोहार नाम बेकार में इशू काहे बना रहल बड़े। आर्टिस्ट के थोड़ा रिस्पेक्ट करब सीखा। चल अब ऑडिशन की तैयारी करा। बुराई जब रग में खून बनकर दौड़े लागेली त इंसान हैवान बन जावेला। ऐसने हाल रमन की रहल। आधा रात में कम कपड़ा पहन के एगो लड़की ऑडिशन देवे खातिर का आइल। वासना ओकर आंख से टपके लागल। रमन संगीता के फायदा उठावे के मन बना चुकल रहल, लेकिन ओकरा का पता रहल कि ई ऑडिशन ओकर जिंदगी के आखिरी ऑडिशन होके जा रहल बा। देखा, अब तोरा हमार 3 गिनती गिने तक ई कैमरा की ओर पूरा गुस्सा से देखे के बा, ऐसे जैसे कोनो चुड़ैल अपना शिकार के देखेली। सो 1, 2, 3 एंड एक्शन। अब तू जिंदा ना बचबा। हर बुराई इंसान के सामने लौट के आवेली। अरे वाह, बिना डायलॉग मिलले इतना रियलिस्टिक डायलॉग बोल देलू तू। बहुत बढ़िया। थैंक यू सर। एकरा ही रियलिस्टिक एक्टिंग कहल जाला। बड़ बड़ हीरोइन ना कर पावेली। माइंड ब्लोइंग। संदीप, कल ऑडिशन कैंसिल कर दा। अब और ऑडिशन लेवे के कोनो जरूरत नहीं खे। हाँ, और हाँ, डायरेक्टर वर्मा के भी कॉल करके बोल दा कि उनकर हीरोइन मिल चुकल बा। का नाम बा तोहर? जी, संगीता। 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 सर, कहाँ खो गई नी? ना कुछ ना। तहार नाम सुन के कुछ याद आ गल रहे। संदीप, तू का बोला ताड़ा, कैसन लागल? अच्छा ऑडिशन रहल सर। हमार खराब बिहेवियर के लिए सॉरी संगीता जी। इट्स ओके। अभी सॉरी वॉरी हो गए लो, तब ऑडिशन भी चेक कर ला। बॉस, बैटरी डाउन हो गई बा। इट्स ओके, बैटरी चेंज कर ला। आई एम सॉरी सर, हम जल्दबाजी में बैटरी के दूसरा सेट लाओ भी बुला गए नहीं। सर प्लीज गुस्सा मत करी। हम बहन लोखंड वाला ऑफिस जाके ले आवता नहीं। 1.5-2 घंटा में वापस आ जाए सर। ओकरा बाद ऑडिशन चेक करके इनकरा भेज दे। अब तो हर हमेशा की ये नाटक रहेला। होके वाला सुपरस्टार के एक एक पल कीमती होकेला, समझला तू? जा जल्दी लेके आवा। हमनी के लगेला जौन वक्त गुजर गई वो गुजर गई, अब लौट के कब न आई। मगर ऐसा ना होखेला। वक्त वो खेती होखेली जहाँ हर बीते वक्त में हम अपना हाथ से अपन कर्म बोवेनी, और एगो समय के बाद अपना कर्म के फसल के हमनी के खुद ही काटे के पड़ेला। आज रमन के कर्म के फसल कटे के समय आ गल रहे। एक्चुअली मूवी में तो हर कैरेक्टर बहुत ही बोल्ड और स्ट्रांग है। ये हॉरर मूवी में हीरोइन अपना मौत के बदला लेवेली, थोड़ा एक्सपोज भी करे के पड़ी। आपके कोनो प्रॉब्लम तो नहीं है ना? ना सर, हमरा कौनो प्रॉब्लम नहीं है। आजकल तो ये सब कॉमन बा। अगर कोनो कॉम्प्रोमाइज करे के पड़ल त चिंता मत करा रमन, हम कॉम्प्रोमाइज करे खातिर भी तैयार बानी। बस एक बार कहता कि पिछला बार के तरह एक बार हमार यूज करे के बाद तू हमरा के मरबा ना। के बाड़ू तू? बताइनी ना, हमार नाम संगीता बा। ओहे संगीता जेकरा तू यही बंगला में जिंदा दफन कर देले रहला। ई कैसन मजाक है? कैरेक्टर से बाहर आवा संगीता। बहुत सालन से कब से निभा रहल बानी।
हम ही कैरेक्टर के सर ऐसे कैसे बाहर आ जाएंगे? ये तो हमारा असली कैरेक्टर बा। अरे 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 तोहर चेहरे के का हो रहल बा? अरे वैसे ही हो जा रहल बा जैसे तू कैले रहला। इहे जगह तू हमरा के जिंदा गाड़ ले रहला ना, अब हम तहरा के यहाँ गाड़ दे। यहाँ अकेला रहत रहत हम बोर हो गइल बानी रमन। तू रहबा त मजा आई। ना ना ई ना हो सकेला। तू तो मर चुकल बाड़ू ना, फिर तू यहाँ कैसे आ गेलू? जब बदला के गुस्सा आसमान के चीर देवेला ना रमन, तब मरल लोग लौट आवेले। ना संगीता, प्लीज हमरा के माफ कर दे। हमरा से बहुत बड़ गलती हो गई। हमरा कैसे ना करे के चाहत रहे। माफ कर दे प्लीज हमरा के माफ कर दे। तहरा जैसन लोगन के हाथ मर के जौन लड़कियन चुड़ैल बन जाली, उनकरा पास माफी ना मौत होखेला, मौत। आज के हमारी ऑडिशन तो हर जिंदगी के आखिरी ऑडिशन रहे रमन। अब तू ऑडिशन लेवे के बहाने कौनो भी लड़की के शोषण ना कर पैबा। ना प्लीज हमरा के मत मारा, प्लीज हमरा के मत मारा। जिंदगी में एक बात हमेशा याद रखिया दोस्त लोग, बुरा कर्म के जौन फसल हमनी के बोई ले जा, ओकरा इहे जन्म में हमनी के काटे के पड़ेला। संदीप ई बुरा कर्म से दूर रहल, यही से बच गई। लेकिन आप लोग भूल से भी केहू लड़की के ना शोषण करिहा और ना ही करत हुए दिखिहा, वरना संगीता आज भी यही चे बाड़ी हमनी सबके बीच। जय हिंद सर। जी सर, पता चलल बा कि रघु होटल में खाना खाए गए लोगन के कुछ पता न चल रहल बा। जी सर अब हम ओइजा खातिर निकल रहल बानी। ओके सर, जय हिंद सर। सर आप लोग यहाँ काहे? हम यहाँ ना आ सके नी? अरे सर ऐसा ना हा, ये आपे के तो होटल हा। आपके आवे से तो हमार होटल के रौनक बढ़ गई बा। पता चलल बा कि तहार होटल में खाना खाए वाला लोग गायब हो रहल बाड़े। अरे सर ऐसन कुछ ना हा, हमार होटल के खाना सबसे सस्ता और स्वादिष्ट होकेला। यही से आसपास के होटल वालन के बिक्री बंद हो गई बा, तो उहे लोग ई अफवाह उड़ा देले हुई हैं। जी सर, यहाँ ऐसन कुछो भी हाथ ना लगल जैसे ही पता चले कि यहाँ कुछ गड़बड़ है। ठीक है सर, हम ए पे नजर रखब सर। जय हिंद सर। सुबह से शाम हो गई, आज एक भी ग्राहक ना आई। जी बॉस। रघु ये का चल रहल बा? एक हफ्ता हो गइल बा और अभी तक एक भी ग्राहक ना आइल। बॉस लोग डर गइल बाड़े और पुलिस के भी आना हो गइल त गांव के लोग आओ बंद कर देले बाड़े। हमरा कोनो बहाना ना सुने के हा रघु। अगर ऐसा नहीं चलत रहल त हमार काम के नुकसान होखी जौन हम बर्दाश्त ना कर पाई। बॉस आप गुस्सा मत करी, हम कुछ करता नहीं। इहे अच्छा होखी तहरा खातिर और हमार काम के भी खातिर। अब से 50 रुपया में ना बल्कि 20 रुपया में भरपेट भोजन करी, सस्ता भी और स्वादिष्ट भी। आई 20 रुपया में भरपेट भोजन करके जाई। चली भाई साहब, खाना खा ली, कुछ चाय पानी ले ली, ज्यादा ना बस 20 रुपया में। अरे ना भाई, तहरा खाना के चक्कर में अगर हमरा के कुछ हो गल ता ना भाई, हमरा के माफ करा, हमरा ना खा के बताहर होटल के खाना। अरे ऐसा कुछ ना होकी, आई तो सही, बहुत स्वादिष्ट भोजन बनल बा। अरे भाई भूख ना बा हमरा के ज्यादा। भूख ना हा तक का भइल, चल के एक ग्लास ठंडा ठंडा लस्सी पी ली। भैया हमार नाम भोला हा, हम मुसाफिर बानी और हमरा बहुत जोर के भूख लागल बा। कहीं कुछ खाए खातिर मिल जाता हम अपन भूख मिटा ले हब। अरे आप सही जगह पे आयल बानी, हमार होटल के खाना सस्ता भी हा और स्वादिष्ट भी बा। पर भैया हमारा पास तो पैसा ही ना बा। अरे कोनो बात ना,
आखिर जरूरत पड़ला पे इंसान ही इंसान के काम ना आई तो वो इंसान ही कैसन। भैया आप बड़ा दयालु बाड़े। अरे ई सब छोड़ा और हमरा साथे चला। यही जे पास में हमार होटल हा, वहाँ के खाना खा के आपके सारा थकान दूर हो जाई। अरे इधर उधर का देख रहा बड़ा, चला तू जाके खड़ा हो जा और काम पे लग जा। ये सब कहा हमरा यही जा बांध के कहे रख ले बड़ा। तो यही जा हमार खातिर काम करबा ताकि हमने के और सोना मिल सके। हम तहरा कोनो काम ना करब। काम त तहरा करे के ही पड़ी, ना त बेमौत मार दिहल जाइबा। ऊ ई वक्त यहाँ का करता। अरे सर आप अगर कोनो काम होखा तो हमरा के बुला लेती। अरे ना, खाना खाए आयल बानी तारा होटल के। सर होटल तो बंद हो चुकल बा, फिर भी देखा तानी कुछ होई आपके खातिर ता। सर ई दाल रोटी ही बचल बा, आप यही से काम चला ली। ये आवाज कैसे ना? सर वो होटल के इंटीरियर ठीक करा रहल बानी। अगर तू काम करे से मना करबा त तहार हाल ऐसे भी बुरा हो की। काहे जिद कर रहल बड़ा, यह तहार नियति हा। अच्छा त ई काम हो रहल बा होटल के आड़ में, हाँ? तू यहाँ कैसे आइला? जहाँ मुजरिम होखेले वहाँ हमनी जैसन पुलिस ऑफिसर पहुँच ही जाले। खाना में बेहोशी के दवा मिला के मासूम लोगन के यहाँ लेके आवेला गैर कानूनी काम करवाए के खातिर। अब तू हमनी के बारे में बहुत कुछ जान चुकल बड़ा, ता अब तोहरा के मरे के ही पड़ी। ना रघु, एकरा के भी काम पे लगा दा ताकि एकरा के देख के बाकी लोग भी समझ जाएं कि यहाँ हमार काम के केहू न मना कर सकेला। ई वर्दी लोगन के हिफाजत खातिर पहनले बानी, तहार गुलामी करे खातिर ना। छोड़ दा ओकरा के, वरना तू लोगन के अंजाम बहुत बुरा हो की। रघु, पहले इंस्पेक्टर के ठिकाने लगावा, ओकरा बाद ई कमीना के। के बाड़ा तू, हमरा के छोड़ दा। हम आज से सारा गलत काम के छोड़ दे और लोगन के भी आजाद कर दे। छोड़ दा हमरा के। मरे के तो तोहरा हो की, काहे कि हम तोहरा के मारे खातिर ही आयल बानी। रुक जाई, हम ना जानत तानी कि आप के बानी, पर एकरा के छोड़ दी। आप कानून के हाथ में ना ले सकेले। ई माल्या ई कानून के धज्जी उड़ौले रहल आज से 3 साल पहले। हम ई भीमापुर गांव के थाना इंचार्ज रहनी, इंस्पेक्टर भोला सिंह। एक दिन ई लोग खाना में नींद के गोली मिला के हमरा के और हमरा साथियन के थाना में जिंदा जला के मार देले रहे।
काहे कि हमरा पास हिमालय के खिलाफ सबूत रहे। आप एगो पुलिस वाला होके कानून के अपना हाथ में ना ले सकेले। कबो कबो ई जैसन मुजरिम के सजा देवे के खातिर कानून के दायरा से हट के कानून के हाथ में लेवे के ही पड़ेला। डरा मत, अब तू सब आजाद बड़ा। आज के हमार कहानी के आधार है जरूरत से ज्यादा बड़ महत्वाकांक्षा। कुछ कर गुजरे के, कुछ हासिल करे की महत्वाकांक्षा धरती पर पैदा होके वाला लगभग हर प्राणी के अंदर उफान मारेला। अच्छाई के रास्ता पे चल के अगर केहू अपन महत्वाकांक्षा के पूरा करेला त ऐसे सफल व्यक्ति के इस धरती पर कौनो मुकाबला नहीं खे। लेकिन अगर अपन उच्च महत्वाकांक्षा के हासिल करे के खातिर केहू खून बहावे पे उतर आए त ऐसन व्यक्ति के अंत भयानक होखेला। तोहरा के काला केला बॉस हमनी दोनों के एक साथ काहे बुलोले हुई हैं? परेशान काहे होकर तारा भाई? बॉस के पास ही तो जा रहल बानी, अब वहीं पता चल जाई। और भाई राजू कैसन बाड़ा? घर में सब ठीक? जी साहब, सब अच्छा बड़े। तू हो ना रविश, कितना बार समझोले बानी हम तोहरा के कि चपरासी, लिफ्टमैन, हाउसकीपिंग वाला से बात मत की हल करा। तोहर स्टैंडर्ड से मैच ना होखेला। ऊ और हमनी दोनों ही इंसान ही समर, और हमनी दोनों ही आपन अपन काम कर रहल बानी। यही से हमनी हर इंसान के आदर सम्मान करे के चाहिए। आदर सम्मान तनी अपन भाषा तो देखा, गांव के कोनो गंवार जैसन लग रहल बा। हाँ बॉस, आप बुलोनी? यस यस माय बॉय, कम इन, अंदर आवा। समर भी आयल बना? यस यस सर, आई एम ऑल्सो इन सर। गुड, आवा बैठा। का बात बा सर, आज आप कुछ सीरियस लग रहा बानी? जिंदगी में कब्बो कब्बो कुछ फैसला लेवे में बहुत मुश्किल होखेला, और हमहू इहे मुश्किल वक्त से गुजर रहल बानी। यही से तोहरा के सीरियस दिखाई दे रहल बानी। खैर, आज हम कंपनी के जिम्मेदारी से फ्री होके के फैसला ले बानी, और ये थोड़ा सा समय में तू दोनों ही कंपनी के खातिर बहुत कुछ कैले बाड़ा। यही से केहू नए इंसान के हायर करे के बजाय सोचनी कि तू दोनों में से केहू एक के ही कंपनी के सीईओ बना दिया जाओ। लेकिन तू दोनों में से केहू एक के चुनाव करब हमार खातिर बहुत मुश्किल बा, लेकिन केहू एक के ही चुनाव करब जरूरी बा। लागता भगवान हमार सुन ले बानी। हम उम्र और तजुर्बा दोनों में ही रविश से बड़ा बानी। हम ही सीईओ बनब। कल नया सीईओ के ऑफिशियल इंफॉर्मेशन सब जगह दे दिया जाई। त कल से बलराज ग्रुप ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के नया सीईओ हुई रविश। इतना साल ही कंपनी के जौना पोजीशन के खातिर देनी, वो पोजीशन इतना आसानी से अपना हाथ से हम चाह न दे सके नहीं। चाहे एकरा खातिर हमरा रविश के जान ही काहे न लेवे के पड़े। कॉन्ग्रेचुलेशन सीईओ सर। अरे का भाई, वैसे सच कहीं तई पोस्ट हमरा के ना तहरा के मिले के चाहत रहे। तब पोस्ट हमरा के दे दा। अरे मजाक कर रहल बनी, चला सेलिब्रेट करल जाओ। आज के पार्टी हमार तरफ से। अरे मगर ये अचानक हमार गाड़ी। आजकल लाइफ में बहुत कुछ अचानक हो रहल बा। तू सीईओ भी तो अचानक ही बन गईला, तई पार्टी अचानक काहे ना हो सकेली। आज सिर्फ तू और हम और हमार याच जैसन दोस्त के मन। चला।
सुनो समर, जैसन उथल पुथल इस समंदर में आज हो रहल बा, वैसने उथल पुथल आज हमरा में भी हो रहल बा। ई पोजीशन पे तो हमरा के पहुंचे के ही रहल, मगर ई सब इतना जल्दी हो जाई ई ना सोचले रहनी। वक्त हमार किस्मत बदल देलस यार, और हमार किस्मत पलट देलस। ई सब जौन तोहरा के मिलल बना रविश, ऊ हमार किस्मत में रहल। तू हमार किस्मत छिनले बड़ा। समर, कहल का चाहता रहा? अब हम कुछ कहल ना चाहता नहीं रविश, अब करल चाहता नहीं, और ऊ हम करके ही रहा। समर, तू कुछ अजीब रिएक्ट कर रहल बड़ा। हमरा के लागता कि हमने के यहाँ से जाके चाहिए। हमनी ना, सिर्फ तू जइबा ई दुनिया से दूर, हमेशा हमेशा के खातिर। ई का बकवासा समर, हम तुम्हारी घटिया मजाक के ना झेल सके। नहीं, वापस चला। इंटरनेशनल कंपटीशन में सेकंड पोजीशन आयल रहा हमारा। समर के अति महत्वाकांक्षा रवि के खुशी तो छीनी लेलस, वहीं ओकरा मार के ओकर यमदूत भी बन गई। हर केहू के साथे प्यार से व्यवहार करे वाला रविश के मौत ऐसन हुई ई केहू तका खुद रविश भी ना सोचले रहल। ऊ अब मर चुकल रहल। हर जगह तलाश लेनी सर, रविश के कहीं कुछो पता न चल रहा बा। लागत सीईओ के पोस्ट मिले के पता चलत ही वो अपन असली रंग दिखाव शुरू कर देले बा। कहीं कोनो 5 स्टार होटल के रूम में पड़ल हुई शराब पी के। खैर, वक्त के शायद यही मंजूर रहल कि सीईओ रविश ना तू बना। आर यू श्योर सर? तो के हमार फैसले पे कोनो शक बा? ना सर, बिल्कुल ना। हमार कहे के मतलब रहल कि कल तक के वेट कर लिहल जाओ। वक्त और बिजनेस केहू खातिर ना ठहरेला समर। अनाउंसमेंट कल के लिए टाल दा और तैयारी करा। जी सर, थैंक यू। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीय मामृतात्। ओम। प्रभु के एक शली आइल बा, प्रभु के एक शली आइल बा तोहरा के हमार पास। उनकरा भी न्याय चाहिए, तोहरा के भी न्याय चाहिए। मिली, न्याय मिली। ओम फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम फट। जा बालक, न्याय करा। न्याय मिलत ही वापस अपना दुनिया में चल जइहा। देखा जॉनी, ई हमार प्रमोशन डे हा। सब कुछ बहुत बढ़िया होके के चाहिए, कुछ एवरेज ना होके के चाहिए, समझला? सीईओ के अनाउंसमेंट है, सीईओ के। हाँ ठीक बा, रखा। रविश, वो यहां कैसे आ सकेला? ई ना हो सकेला, ई ना हो सकेला।
हैरान बड़ा कि हम यही जा कैसे आ गई नहीं। हाँ हाँ हाँ, तू तो मर चुकल बड़ा। फिर मरे मारे के हक तोहरा पास नहीं खे, ऊपर वाले के पास। उहे ऊपर वाला हमरा से कहले बा कि सिर्फ हमार ही वक्त पूरा ना भइल बा, हमार दुश्मन दोस्त के भी वक्त पूरा हो चुकल बा, जे तोहरा के अपना स्वार्थ भरल महत्वाकांक्षा के चला जान से मार देहलस। हमार परिवार के बारे में जरा सा भी ना सोचला तू। रविश देखा, हम तोरा साथे गलत कले बानी। काहे कि हम गलत आदमी बानी यार। पर तू तो सही बड़ा ना, अच्छा इंसान बड़ा यार। हम तोरा परिवार के बारे में ना सोचनी, पर तू तो हमारे परिवार के बारे में सोचा। माफ कर दा भाई, माफ कर दा। हम माफी देवे वापस ना आइल बानी, तोहरा के अपना साथ ले जाए आइल बानी। चला ना, ई ना हो सकेला। हम कहीं भी ना जाए। हम सीईओ बन चुकल बानी, हम कहीं ना जाए। भागत कहाँ बड़ा आस्तीन के सांप। तहार फन कुचले के खातिर ही तो आइल बानी। लालच, जलन और स्वार्थ से भरल सारा महत्वाकांक्षा हमेशा से बुरी हो खिली। ऐसन महत्वाकांक्षा में अक्सर खून की नदी बहेली। अगर आपके दिल में भी साम दाम दंड भेद के नीति के अपना के आगे बढ़े के महत्वाकांक्षा बा तो ओकरा त्याग दा, वरना आघोरी कब्बो भी न्याय करवा सकेला। ई रोवे की आवाज कैसन? हम देखा तानी। का भइल हरिराम? के बा वहां? ना भैया, यहाँ केहू नहीं खे। लागता केहू मजाक कैले बा। केहू मजाक कर रहल बा, शायद भाग गइल। माफ करिहा नया नया पत्नी जी, हमरा आवे में थोड़ा देर हो गई, लेकिन ये रात ऐसा हा कि देर चाहे जितना भी हो जाओ, रहेली जवान और ये जवानी के चांदनी कमरा में बिखेर रहल बड़ी। उहे चांदनी के खातिर हम आपके चांद जैसन मुखड़ा के एक कमरा में दिखावे जा रहल बानी। और कितना पीबा? बहुत हो गइल पियल। चल अब चल के सूत जा। अरे ऐसे कैसे सोच जाए? आज हमार भतीजा के शादी भइल बा। शादी के खुशी में आज ना पियब तक कब पियब? हाँ, हम तो गातानी की भाग्यवान, तू भी एक दो घूंट पी ला। वाह वाह, खुद तो डूब ही रहल बाड़ा, हमरा के भी लेके डूबे चाहेला। अरे भाग्यवान, ई डूबब ना तैरब हा हमार राम प्यारी। एक बार पी के देखा था। भाड़ में जा, आप और आपके ही शराब। हम चलनी सूते। अरे उर्मिला, तू वापस कहाँ आ गेलू? जा हमरा चैन से पिए दा। अरे भगवान, तार आवाज के का हो गई?
पहचानला? चारू तू आप हमरा के पहचान लेहनी? हमरा के त लागल रहे आप हमरा के पहचान अभी ना। चारू ना ना हमरा के छोड़ दा हमरा के। काहे मरे से डर लागेला? हाँ हाँ चारू, हमरा मरे से बहुत डर लगेला। ठीक बा, फिर हम आपके छोड़ देतानी, बाकी आपसे प्रार्थना बा नीचे गिर के मत मर जाइहा। के बा? अरे अंजलि बहू, तू एजा का करत आड़ू? कुछ चाही का? हमरा आपके जान चाही। का चाही? आपके जान। चारू तू एजा कैसे? हाँ हम ई का कर रहल बाड़ू चारू? हम तार का बिगड़ले बानी, छोड़ दे हमरा के, छोड़ दे, छोड़ दे, बचावा क्यों बा? चिल्लावा, चीखा, बाकी कौनो फायदा नहीं खे, काहे कि जब तक हम ना चाहब आपके आवाज यहाँ केहू ना सुन सकी। छोड़ दो हमरा के, छोड़ दो। चारू, अरे पहचान लेला? हमरा त लागल रहे चाहे कुछ हो जाए आप हमरा के ना पहचानब। ई तक कमाल हो गई कि हम सबके याद बानी। लेकिन तू तो मर चुकल बाड़ू, फिर तू यहाँ कैसे? मर त चुकल बानी, बाकी का करती? बदला लेवे खातिर हमरा वापस आवे के पड़ल। जैसन आप लोगन कईनी वैसन तक केहू दुश्मन भी ना करेला। वैसे हम आपके भाई और आपके पत्नी के तब मार देले बानी। अब आपके बारी बा, आपके बाद बाकी सबके मार डालब। अरे बेटा, बाथरूम बाद में जइहा, पहले हमार बात सुना। का बात बा माई? तू रोत काहे बाड़ू? तू हेने त आवा पहले। बेटा, बहुते बड़ा अनर्थ हो गइल बा। कैसन अनर्थ माई? जौन अंजलि से तोहर शादी भइल बा, ओपर चारू के आत्मा कब्जा कर लेले बा। ई का कहता रू माई? पागल हो गइल बाड़ू का? ऐसन कैसे हो सकेला? सच कहतानी बेटा, हम अपन आँख से देख ले बानी। वो तोहर पिता और तोहर चाचा चाची के मार देले बाड़ी बेटा। वो हमनी दोनों के भी मार डाली है। तरा यकीन ना हो खेला ना? चल कर रसोई में देख ला देखा कितना बेरहमी से मरले बाड़ी हो तोहर बाबूजी के। हाँ बेटा, ई सच कहतानी हम। तोहर चाचा के लाश बाहर पड़ल बा और चाची के कमरा में। हाँ माई, आप सही कह रहल बानी। हम रात में ही देख लेनी हा कि अंजलि ना केहू और हा, लेकिन वो चेहरा देख के हम बेहोश हो गल रहनी। सुबह उठनी त हमरा के सब सपना जैसा लागल, लेकिन
अब हमनी का करल जाई माई? अगर हमनी भागा भी चाहे ता चारू हमनी के कहीं न जाए देई। कहे ना हम चारू के पास जाके ओकरा से माफी मांग ली। बेटा ओकर आत्मा गुस्सा में बा, अगर वो हमनी के माफ ना कैलस त आके खाई पीछे कुआं हमा, गिरे के दोनों जगह बा। खतरा तो उठावे के ही पड़ी। गलती की माफी मांग लिहल जाई तो शायद वो हमनी के माफ कर दी। जैसन तू कह बेटा, डूबत के त तिनका के सहारा ही चाहिए। चला देखल जाओ का होखेला। अंजलि, चारू, चारू, चारू बेटा, का बात बा? तू दुन्नू भी हमरा के पहचान गईला? कैसे ना पहचानब, आखिर हमनी एके गांव के जे बानी बेटा, और तहरा त हम गोद में खेलैले बानी चारो बिटिया। बिटिया ना बहू, अगर तू लोग भूल गइल बाड़ू त हम अपन राम कहानी खुदे अपन मुंह से सुना देतानी। सुना, हमार और विकास के शादी कुछ महीना पहले ही भइल रहे। बाकी शादी के बाद ही तू लोग हमरा के हमार पिताजी के पास छोड़ के शहर चल गइल रहला, और हमार ही दहेज के पैसा से व्यापार खड़ा करके अमीर बन गइला और हमरा ही भूल गइला। ला चारू बेटा, हमने कुछो ना भूले बानी। हमने तो तारा लेवे आवे वाला रहनी बेटा, बाकी तब तक बहुत देर हो चुकल रहे बेटा। ओ, मतलब आप लोग ईमानदार रहनी, हमने लोग ही गलत सोच के चलते मर गए नी। हाँ, अगर आप लोग समय पर आ जाती तो आज हम और हमार पिताजी जिंदा रहते। झूठ बोल के त इंसान के बहला सकेलू बुढ़िया, बाकी भूतन के ना। तू लोगन के पैसा के लालच ही हमार पूरा परिवार के खत्म कर देलस। जाने लू तू ही जान की, तू सबके वजह से पूरा गांव में हमनी के बदनामी हो गई। हमनी कहीं भी जात रहनी तो लोग हमनी पर हंसत रहले, मजाक उड़ावत रहले। हमरा छोड़ल बता के लड़का गंदा गंदा ताना मारत रहले, इशारा करत रहले। यही बदनामी के भार एक दिन हमनी के माता पिता के मार देलस, और फिर हमरा के, और हमार मरला के बाद ही तू दोसर शादी खातिर आजाद हो गईला। कितना पैसा ले लो अंजलि से बोला? 2 लाख कैश, एगो गाड़ी, एगो बाइक, फ्रिज, टीवी, सब। बाकी तू कहलू तो हमने सब वापस कर दे बेटा, बस हमनी के माफ कर दे। हमनी सोचले ना रानी क्या ऐसा कुछ हो जाई, माफ कर दे हमनी के। चारू, हम मानतानी कि हमनी से गलती भइल बा। हमनी अपना गलती के खातिर शर्मिंदा भी बानी। प्लीज हमनी के माफ करता। प्लीज अंजलि के शरीर के छोड़ दा। ऐसे कैसे छोड़ दी? जब तक हमार बदला पूरा ना होई हमरा के मुक्ति ना मिले, और मुक्ति पावे खातिर तू दोनों के मरल जरूरी बा। ना चारू बेटा, तनी तक ख्याल करा। हम तो हर सास बानी, और सास माँ समान हो खेली। ऐसन माँ हमरा के ना चाहिए। हम जानतानी, जब आपके बेहोशी टूटी तो आपके सामने हजारन सवाल खड़ा हो जाई हैं। शायद आपके उस सवालन के जवाब हमारी स्टोरी में पता चले।